Audio Jungle। गोड़ लगातानी हम रामेश्वर रुद्रपुरी, खबर रुद्रपुर से। रउआ लोगन के टटका टटका राजनीतिक, सामाजिक, सरोकार से भरपूर देश प्रदेश का हर छोटी बड़न खबर खातिर करम आपके आमने सामने, आपके वही भोजपुरी अंदाज में। तो चलिए देखिए आज का ताजा अपडेट। ये सावन के पावन महीना में दुग्धेश्वर नाथ के मंदिर पर जल चढ़ावे खातिर उमड़ श्रद्धालुओं का हुजूम। रउआ लोगन के बता दें कि रुद्रपुर का पावन धरती दूसरका काशी के नाम से मशहूर है। एके जल चढ़ावे खातिर लोग बहुत दूर दूर से आवेला और सावन के आज पहला सोमवार बा। मंदिर प्रबंध समिति के अनुसार सावन के महीना में भगवान शिव के विशेष पूजा अर्चन कइल जाला आ एकरा मौका पर मंदिर के विशेष रूप से सजावल गइल बा। मंदिर के पुजारी लोग बतौले कि मेला में विभिन्न प्रकार के कार्यक्रम भी आयोजित भइल बा, जौन में भक्त लोग भाग लेवेला। मेला में आयल श्रद्धालुओं खातिर विशेष इंतजाम भी कइल गइल बा। सुरक्षा के दृष्टिकोण से पुलिस बल का तैनाती कइल गइल बा ताकि भक्तजन बिना कोनो बाधा के भगवान दुग्धेश्वर नाथ के जल अर्पित कर सके। ये मौका पर मेला में आए वाला श्रद्धालुओं के और लइका लोगन खातिर भी झूला, खेला और खाए खातिर ठेला और स्टॉल भी लगल बा। नगर पंचायत का अध्यक्ष प्रतिनिधि बतौनी कि ये मेला में खोया पाया विभाग का एक स्टॉल भी लगल बा, जहाँ पर लोग अपन केहू कभी कोनो सामान अगर मेला में बिला गए केहू पावता तो वो स्टॉल पर ले जा कर के दे दे, जना से जेकर जौन सामान बा वो ओइजा मिल जाई। मेला में आए श्रद्धालु लोग एकदम लाइन लगा करके भगवान दुग्धेश्वर नाथ के दर्शन करे खातिर आतुर रहे। दुग्धेश्वर नाथ के पावन धरती पर लोग दर्शन पा करके अपन मनोकामना पूर्ण करत सभी लोग खातिर एक व्यवस्था बनावल गई है, जौना से कतारबद्ध होकर के लोग भगवान भोलेनाथ के जल चढ़ावे खातिर आतुर रहे। मंदिर पर बाबा का जलाभिषेक खातिर दूर दराज से आए वाला हजारों श्रद्धालु और कांवरियों की सुरक्षा खातिर मंदिर के दक्षिण तरफ बैरिकेडिंग करावल गई बा, जहाँ से सुरक्षा व्यवस्था के साथ बीच कतारबद्ध होकर के श्रद्धालु लोग गर्भगृह में प्रवेश करी। मंदिर के गर्भगृह के साथ मेला क्षेत्र के भी सीसीटीवी कैमरा और ड्रोन कैमरा की निगरानी में लगाल गई बा। नगर पंचायत द्वारा मंदिर परिसर के आसपास के क्षेत्र में सफाई का पूरा व्यवस्था कल गई बा। जल जमाव से निपटारा खातिर गड्ढा भरल गई और हैंडपम्प के भी ठीक करावल गई बा। मंदिर बतावल जाला कि बाबा दुग्धेश्वर नाथ का पौराणिक महत्व जौना का उल्लेख पद्म पुराण, शिव पुराण में भी मिलेला। ये स्थान के दूसरका काशी के नाम से भी जानल जाला। बाबा के महाकालेश्वर का उपलिंग बतावल गई बा। सावन मास के एक महीना तक चले वाला ये मेला में प्रत्येक सोमवार और शुक्रवार के लाखों लोगों के संख्या में श्रद्धालु और कांवरिया लोग जल अभिषेक करे आवेला। प्रत्येक दिन बाबा का रुद्राभिषेक भी कइल जाला। एक साथे साथे कथा अनुष्ठान का कार्य भी चलेला, जौना में पूरा महीना भर बाबा के दरबार में हर हर महादेव के जयघोष से गुजर रहेला और एजा सारे भक्त लोग कतारबद्ध होकर के ही पूजा अर्चन करेला। एजा देखल जा कि कैसे लोग कतारबद्ध खड़ा होकर के अपन बारी का इंतजार करता और बीच बीच में हर हर महादेव का नारा भी लगा रहता।